বৃহস্পতিবার মানে ধন প্রাপ্তির দিন। ধন ঐশ্বর্যের প্রতীক দেবী শ্রী লক্ষ্মী দেবীর আরাধনার্থ দিন। এছাড়া বৃহস্পতিবার মানেই আশীর্বাদের দিন, জ্ঞানের দিন আর দেব শক্তির সোনালী আলোয় ভরে ওঠার অনন্য মুহূর্ত। এই দিন লক্ষ্মী দেবী ও ভগবান গণেশ একসাথে ভক্তের জীবনে আনেন বিপুল সম্পদ, প্রজ্ঞা ও শান্তি। লক্ষ্মী আশীর্বাদ দেন ধন সৌভাগ্যের, আর গণেশ দেন বুদ্ধি ও বাধা অপসারণের বর। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরো একটি নতুন পর্বে আপনাদের সবাইকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে মূলত ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। আজ বৃহস্পতিবার, তাই বৃহস্পতিবারের এই অনন্য তিথিতে এবং আজকের এই তিথির সকালে যদি এই গণেশ অর্থাৎ লক্ষ্মী গণেশজির এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি একাগ্র চিত্তে জপ করা যায়, তবে বন্ধুগণ জীবনের প্রতিটি অন্ধকার কোণ আলোকিত হয়ে ওঠে ঈশ্বরের কৃপায়। তো বন্ধুগণ, আজকের এই পর্বে আমরা যে মন্ত্র তুলে ধরব সেই মন্ত্রটি একান্তই ঋষি মুনিরা এবং রাজারা একান্তই কিন্তু সময় সময় এই মন্ত্র জপ করতেন, যার কারণে রাজা সব সময়ের জন্যই রাজা। তো সেক্ষেত্রে বন্ধুগণ একান্তই জীবনের প্রকৃত সুখ আনতে এবং লক্ষ্মী গণেশজির কৃপা এবং আশীর্বাদ সংসারে আনতে, সংসারের সমস্ত জ্বালা দুর্দশা সমস্যা এবং একান্তই বিশেষ কিছু কারণ অর্থাৎ নেগেটিভিটিকে দূর করবার জন্য আজকের এই মন্ত্রটি ব্যাপক শক্তিশালী। আজকের এই মন্ত্রটি যদি আপনারা একবার প্রতিজ্ঞাবদ্ধ হয়ে 10টা মিনিট সময় বার করে যদি শ্রবণ করেন, তাহলে বলবো বন্ধুরা 24 ঘন্টার মধ্যে আপনাদের নিজেদের বাধা বিপত্তি দেখবেন ধীরে ধীরে দূর হতে শুরু করবে, জীবনে শান্তি ফিরবে এবং একান্তই কিন্তু সুখ শান্তি এবং লক্ষ্মী দেবীর কৃপায় অনন্য এবং বিপুল ধন প্রাপ্তি ঘটবে আজকের এই বৃহস্পতিবারের তিথিতে। তো বন্ধুগণ আসুন বিশ্বাস রাখুন এবং লক্ষ্মী গণেশজির চরণে শতকোটি প্রণাম নিবেদন করে চলুন এবারে মন্ত্র জপ করা তথা আরাধনা করা শুরু করি। তো বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আজকের এই পর্বটি ভালো লাগলে অবশ্যই একটি লাইক করবেন, কমেন্টে ওম লক্ষ্মী গণেশায় নমঃ লিখে যাবেন। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদেরকেও দেখার সুযোগ করে দেবেন এবং আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে অল অপশনে সিলেক্ট করে রেখে আমাদের পাশে অবশ্যই সব সময় সদৈব আপনারা থাকবেন। তো চলুন বন্ধুরা এবারে মন্ত্র জপ করা তথা আরাধনা করা শুরু করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়, জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং ওম গাং গণপতয়ে নমঃ। ওম শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং শ্রী সিদ্ধি বিনায়কায় নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং ওম গাং গণপতয়ে নমঃ। ওম শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং শ্রী সিদ্ধি বিনায়কায় নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং ওম গাং গণপতয়ে নমঃ। ওম শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং শ্রী সিদ্ধি বিনায়কায় নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং ওম গাং গণপতয়ে নমঃ। ওম শ্রীং মহালক্ষ্মী নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং শ্রী সিদ্ধি বিনায়কায় নমঃ। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং মহালক্ষ্মী নমঃ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गं गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ गां गणपतये नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धिविनायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः।